छोटी चुकी लड़की छोटे छोटे सामान लेके बेचत रह। हमारे मत लड़का रहल गाँव देहात में कौनो पोशाक चल सके, हर जगह का पोशाक अलग बा। का तू खाली बस फूले पैंट पर रहेला? कब तो देखी लगी बरसतिया में टेरिकाट के जंघिया सेवा के अपना गोर छोड़ले रही यार के छेड़ जाइए है कुल बुझाई की पत्थर पर खाई बैठ गई बता लोकेशन देखेब। अरे हर जगह का पोशाक अलग अलग बा भैया। कौन लड़की कुछ बेचत हिया, छोटी छोटी चीज बहुत तनी मानी ले दिया, तब ओकर भाव तने टाइट बा। हमारे मत लड़का कलर की का हो बाहर से देबू तो दे देताओ का खातर तो लड़कियां कहती है तने पर का कहे कलश की लेबो तो लो ना लेबो तो एक बात सुन लो। और एक छोटी चूकी चीज के 1000 गहकी अच्छी खले बजे भी उलेला महंगी जे सीख ले हो बिना मोल भाव पहले ले लेला आ जे सीखल ही नहीं खेऊ का करी कहता लड़कियां कहतिया अरे छोटी चुकी चीज के 1000 गहकी चिखले बजे भी उलेला महंगी। अरे छोटी चुकी चीज के 1000 गहकी चिखले बजे भी उलेला महंगी। तो लड़का कहता सुना छोटी चुकी चीज लेके तना गुमान कैले बारू तो तने हमारे बतिया सुन का कहे हम मनाइब चखनी खाली मंगला बजे तारू नाव भो देख बात पूरा पूरा दो ना खाली छुआवत का बारू का कहता खाली मंगला बजे तारू नाव भो और रखले बारू और रखले बारू गाँव भो हिलवले बारू गाँव भो रखले बारू गाँव भो हिलवले। चखनी खाली मंगला बजे तारू नाव भो अरे रखले बारू अरे रखले बारू गाँव भो हिलावले बारू गाँव भो रखले वीडियो में आ जा। अच्छा ये बतावा जा अरे छोटी चुकी चीज पे 1000 छोटी चुकी चीज के 1000 गहकी चिखले बजे भी उलेला महंगी। लड़का कहता खाली मंगला बजे तारू नाव भो अरे रख
अरे रखले बारू अरे रखले बारू बंद है कुल ब्रेक चलल बा